नमस्कार. आज आम्ही ह्या व्हिडिओत सोये पोळे करचे पळोवया. सोये पोळे करच्याक आमकां वले नाल्ल जाय. वले नाल्ल म्हळ्यार तर्ण नाल्ल. ताजी खोबरें शियाळापेक्षा जरा जाड उरका. वले नाल्ल आशिल्ल्यान हाजी सोय सुरेन नाजाल्यार स्पुनान इजिली काडच्या जाता. पोळे करच्याक हे एक वळे जाय. वाटच्याक इजी जावच्याक ताजी पातळ स्लाइस केल्या बी जाता, नाजाल्यार ते कातून घेतल्या बी जाता. 2 कप पोळ्या तांदूळ बरे करून धुवन 3 तास उदकांत भिजोवन दवरका. तांदूळ भिजून 3 तास जाला. आता मी पोळ्या पीठ वाटून घेऊया. अर्ध तांदूळ आणि अर्ध सोय घालची. थोडेशी उदक घालचे. खूप उदक घालून पातळ करचे ना. आणि गंध पोळ्या पीठ वाटून घेवचे. उरील तांदूळ बी अशीच वाटून घेऊया. वाटील थोडे उदक बी घालून घेतले जाता. खूप उदक घालून पीठ पहिलीच पातळ करचे ना. आता हे पीठ एकपटी मिक्स करून घेऊया. आणि धापून 6 ते 8 तास फर्मेंट जावचे सोड्या. आठ तास जाला आणि पीठ जरा घट्ट झाला. हातूत उदक घालून पीठ जरा ऍडजस्ट करून घेऊया. रुचीपुरती मीठ घालका. आणि थोडे उदक घालका. हे पीठ खूप दाट बी उरचे ना आणि खूप पातळ बी उरचे ना. मीडियम उरका. उदक थोडे थोडे करून घालका. पीठ खूप पातळ जाल्यार पोळे तव्याक चिकटतात. आणि जर उदक खूप जाऊन पोळ्या पीठ पातळ झालेशे दिसल्यार तातूंत थोडे सुकी तांदळा पीठ घाले जाता. पोळ काडच्याक तवो बरो हुनकन घेवका. आणि पोळो तव्याक चिकटूचे ना म्हण ताजे वयर थोडी लोणी घालून घेवका. तांदळा पोळे नाजाल्यार नीर दोसावरीच हे पोळे बी काण घेवका. वयल्यान थोडेशी तूप, लोणी नाजाल्यार तेल घालून घेवका. गॅसा फ्लेम मिडियम दवरका आणि धाकणी धापून सुमार 2 मिनिट शिजच्या सोडका. दोन मिनिटानंतर पोळ परतून घेवका. गॅसा फ्लेम हाय करका आणि 1 मिनिट पर्यंत भाजून घेवका. सोय घाल्ल्यान हे पोळे तव्याक चिकटूचे नाजाल्यार तुकडे जावचे चान्स उरता. ताचे खातीर जरा जास्त वेळ ते भाजून घेतल्यार काडच्याक इजी जाता. गरम गरम सोये पोळो रेडी जाला. आता हाचे बरोबर एक चटणी करून घेऊया. आज हांव हिंगा चटणी करची दाखयतेर आसा. चटणी करच्याक वली मिरसांग भाजून घेवका. भाजताना ती फुटच्या ना म्हण जरा सुरेन कटकन घेवका. तिखसाण कितली जाय म्हण पळोवन वली मिरसांग घेवका. ही मिरसांग तीख उरनात म्हण आमी थोडीशी चड घेतला. फळना आयदनात थोडेशी खोबरेल तेल हुनकन घेवका. तातूंत हिंग आणि वली मिरसांग भाजून घेवका. ही मिरसांग जराशी तांबडी जातपर्यंत भाजून घेऊ का.
सोय आणि हिंग भाजून झाला. आता चटणी वाटून घेऊया. मिक्सर आयदनात सोय घालका, मीठ घालका, आमसाण घालका, भाजील हिंग आणि वली मिरसांग घालका. थोडेसे उदक घाल चटणी वाटून घेऊया. हिंगा चटणी रेडी असा. गरम गरम सोये पोळे आणि हिंगा चटणी रेडी असा. हे सोये पोळे घरात ट्राय करा. कश लागेल म्हणून आमकां कमेंट करून कळया. आमगेल व्हिडिओ आवडल्यार लाईक शेअर करा आणि आमगे टी इन सॅफ्रॉन चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.